वजीराबाद शहर हिकिड़ो आहे गुजरांवाला डिस्ट्रिक्ट में, उते महफ़िल थींदी आहे। बस में गौसिया जे ज़ेरे तमाम 50-60 हज़ार माण्हू औरतां मर्द ईंदा आहिनि। महफ़िल मिलाद महफ़िल नात हूंदी आहे, वॾी महफ़िल हूंदी आहे और सॼी राति हलंदी आहे। इशा जी अज़ान थींदी, नमाज थी करे शुरू थींदी, फजर जी नमाज जी अज़ान थींदी, महफ़िल में दुआ थींदी। हाणे हुन महफ़िल में हिकिड़ो दरवेश उथियो, ग़रीब मस्कीन हुयो, हथ ॿधी करे मूंखे चई पीर जी तुसी इत्थे आयो, इत्थे अमीरां दा प्रोग्राम आ, बड़े बड़े लोग आए ने ते मैं गरीब हाँ, मैं लाचार हाँ, मैं नादार हाँ, मैं मस्कीन हाँ, मेरे को कुछ नहीं, लेकिन दिल है, चाहत है, उम्मीद है कि मैं कमली वाले दा मिलाद मनावां। अगर मैं नबी दा मिलाद मनावां तुसी मेरे को आओगे? मैं ज़ाहिर तुझे पाड़े में पंजाबी रहंदा आहिनि, तोखे समझ ईंदी हर मरू ॾाढा न थींदो। मतां चयो न बाबा अलाए साईं छा चयो, असांखे त समझ ई न आई। समझ आई था न? तो मैं गरीब हाँ, मैं अगर नबी दा मिलाद मनावां तो तुसी मेरे घर आओगे? तो मां उन्हीं के जवाब दिनो तो हाँ फकीर क्यों नहीं आवांगा, तुसी महफिल तो सजाओ। हुन टाइम को वतो बाबा सुभाणे शाम, यानी गरीब केड़ो वडा फड़ा करना हा, बाबा सुभाणे मुझे घर में महफिल मिलाद, सुभाणे शाम अचो। बाबा ठीक है। हिन छा कयो, वञण सटी जल्दी में नंढा नंढा इश्तिहार छिपाए, बिना फ्लैक्स बनाए और उन्हनि ते लिखियो छा तई, वाह जो कमाल कयो। यकीन जानो बस उन्हीं जी मां कॉन्सेप्ट ते हैरान थे, उन्हीं जी सोच फिकर ते हुन लिखियो छे छा कि आका दी महफिल गरीबां दे वेड़े। केड़ी थदी सुभान छा लफ्ज़ हुया, गलायो तो सही। आका दी महफिल गरीबां दे वेड़े। हाणे गरीबां जो वेड़ो आहे, उन्हीं में आका जी महफिल आहे। काथे नबियन जो सरदार, काथे मां जड़ो गरीब लाचार। हुनजी सोच इहो हुई, थिंकिंग इहो हुई। उन्हीं महफिल कई, मां पहुतुम जमात सां गॾु वञी करे महफिल कई से। मां पंहिंजी गुफ्तगू में उनखे चयो बेटा अॼु तूं जिते वतो आहे, तूं मेलो हणी वञ। चए कीअं साईं? मां चयो तूं अॼु आका पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मोहब्बत के जगायो आहे, तू याद करायो आहे आका के, तो तू गरीब मां पर नबी जी महफिल करे सघे। आका दी महफिल गरीबां दे वेड़े। आज तू गरीब थी करे आका के सदा हणे तो, मां तोखे लिखी तो ॾियां त अगले साल गरीब न हूंदे, गुरबतां टरी वेंदियूं, मुस्तफा जी रहमत अची वेंदी। आका की महफिल गरीबां दे वेड़े। बस नेक्स्ट ईयर थियो, बियो साल आयो, वरी हो आयो माने साईं मेहरबानी कर, पर आयो हुई ना हेल भी अच। मां जो वञा पहले उन्हीं जी कखन वारी झुगी हुई, वरी वॾो पक्को घर ठहियल हुयो न तो सब। वरी बे चक्कर वियासे, उन्हीं में 2-3 कमरा ॿिया ठहियल। 3 साल वियासे, 2-3 कमरा ॿिया ठहियल। हेल वयासे, अलमानी गवाह आहे तो उन बाड़ी ठाने शुरू कई, डबल मारी। माचो ये किधर गई गरीबी, ये आका दी महफिल गरीबां दे वेड़े। लेकिन उन्हीं जो मौजू अज भी वो ही आहे ते जेतरा करोड़पति थी वणू, अरबपति थी वणू, पर मुस्तफा जे सामो असां गरीब लाचार आहियूं, असां कमजोर ना तवा आहियूं। महबूब जो करम आहे कि असां आका जी महफिल कयूं था। आका कमली वारो असां के रखे तो छॾे, आबाद करे तो छॾे।